संगी हो, साल के आखिरी दिन the ADM productions की तरफ से आप जम्मो दर्शक मन बर एक खास संदेश। जैसे कि आप मन ला पता हवय, हमर प्रोडक्शन हाउस ह हमेशा से हट के और अलग कंटेंट म पिक्चर बनात आवत हे। जैसे कि हमर पहला पिक्चर सरई थ्रिलर और सस्पेंस रहिस हे, दूसरा पिक्चर ए ददा रे कॉमेडी और हॉरर रहिस हे। यही कड़ी ला आगे बढ़ाते हुए आगे हमर हर आने वाला पिक्चर के कंटेंट और कहानी हट के रही, अलग रही और समाज के लिए एक संदेश जरूर रही। हमर प्रोडक्शन हाउस के पूरा कोशिश रही कि हमर हर आगे आने वाले पिक्चर के कहानी और कंटेंट अलग रहे और अच्छा रहे, जेला देख के आप मन खुद कह उठव कि हाँ, कहानी रहे त एडीएम प्रोडक्शन के जैसे रहे। 2026-27 में हमर कुछ आगे आने वाला जो पिक्चर है, ओकर टाइटल हवे मोर वाली अलग हे, सरई 2, राधे मोहन, एक नया कॉन्सेप्ट में पिक्चर बनात हौं, जेकर टाइटल हवे एआई, और एक और हवे रॉन्ग नंबर, और साथ में एक पिक्चर हवे आनंद। संगी हो, लेट जरूर होवत हे, परंतु जतने देरी होवत हे, उतना अच्छा कंटेंट आप मन ल मिलही। बस संगी हो, आप मन के साथ अउ आशीर्वाद चाहिए। हम ऐसे पिक्चर बनाना चाहत हन, जेन ह पूरा पैन इंडिया में रिलीज हो सके, और सिर्फ रिलीज ही नहीं, पूरा दर्शक मन, पैन इंडिया के दर्शक मन ओला पसंद भी करे। त अपन आशीर्वाद बनाए रखिया संगी हो। मैं आनंद मानिकपुरी, writer, director, producer, the ADM production के, आप जम्मो दर्शक मन ला नया साल के ढेर सारी शुभकामनाएं देवत हौं, और मैं आशा करत हौं कि हमर कंटेंट ला आप मन जरूर पसंद करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।